भला सारे खोट मेरे में कढ़े, फिर भी कोन्या सरा तन्ने सुथरे छह। भूख लाग रही है, भूख लाग रही है। ल्यो थारा जूस। दे। कौन सा लेणा तन्ने? काला वाला। काले वाला? पी लो। किसा बण रह्या जूस सोमी? पी जाओ, पी जाओ। हाँ, ये के दे राख्या छोरियां तै, के प्याओ तुम छोरियां नै? माँ, जूस बणाया था इनते। तेरे तै कब न्यू कह राख्या ना, छोरियां तै दूर रहा कर तू। आई माँ, बोल। हैं? तेरा मन गिर रखा भी, तुम्हें लगा के जाके खड़ी हो। मेरी बात तो सुण, स्कूल में तै इन दोनों छोरियां नै भूख लाग रही थी। मैं आप संभाल लूंगी, चल। आए बनी, तन्ने जी तै मार दूंगी, जै उसके हाथ का जूस पिया तै। कै बार समझा राखी है? मैंने क्या हो गया, पी लिया तो, भूख लाग रही थी। मेरे तै कह देती, मैं दे दूँ। नानी, मैंने आपको बोला तो था स्कूल जाते ही, पर आप तो ये कह रहे थे अक आपको नींद आ रही है, मम्मी भी सो रही थी। मैं 2 मिनट पाछे बणा दूँ बेटी, इतने में के हो रहा था? 2 मिनट रुक नहीं सकै थी तू? आगे मत पाइए मन्ने उसके धोरै खड़ी भी, ना कुछ चीज खाणी उसके हाथ की, वा चाहे किम्मे भी दो, समझ गई? ठीक है। हाँ, ना तो पिटाई करूंगी। आगे तै मत दिख जाए मन्ने उसके धोरै खड़ी। सारा काम माँ के ऊपर थोड़ी छोड़ना है, खुद भी कर लेंगे, क्या हो जाएगा? आए, तू याड़ै गोबर घालण लाग रही अर वा उन छोरियां नै उड़ै जूस प्याण लाग रही, तेरे तै अपणी छोरी नी संगवाई जाती। तो माँ, के हो गया, जूस ही तो पियाया है। वा किम्मे घोळ कै प्या देगी, तेरे क्यों ना या बात समझ में आंदी? तो माँ, मैं के करूँ, सारा दिन मैं यही काम करती रहूँ, चौकीदारी करूँ उसकी? चौकीदारी ना करे, काम तो वा अपणे आप कर लेगी। तू अपणी बेटियां नै संगवा ले, अपणे बाळकां नै संगवा ले, आप फूक लेगी काम नै तो वा। हाँ, वा करे है काम। ए, वा आप कर लेगी रोंदी पीटदी। तू चल अपणी छोरियां नै संगवा ले। वही फिर कलेश होवेगा, वा बैठी है, वा काम करण लाग रही है, मैं जाते ही लाग जाऊँ हूँ। करण दे उसनै कलेश। जै छोरियां तै किम्मे घोळ कै प्या दिया, फिर क्यां कै लागेगी? हाँ, बस इतना निर्दयी कोई ना होता माँ। पता नहीं तू न्यू सोचै अर मन्ने भी सोचावै है। ए, मैं उसका भरोसा ना करदी, किम्मे घोळ कै प्या देगी, उसका तो टला नहीं होणा। वा तो सै बांझ, तेरा ना नहीं छोड़ै वा। उसका तो किम्मे होणा नहीं, तेरा नहीं छोड़ेगी। माँ, मैं बच्चों को ना डे बोर्डिंग स्कूल में डाल देती हूँ। तेरे बस की बात ना, मैं छोड़ के आऊंगी हॉस्टल में। तन्ने तो कह दी अर मन्ने भी कह दी कि डे बोर्डिंग स्कूल में घाल देंगे, 24 घंटे बच्चे क्यूकर रहंगे, क्यूकर नहीं? मैं क्यूकर रहूंगी, तू बता ना। घर के आंगन में तो चिलकारी रहवै बच्चां की, अर तू न्यू कहण लाग रही है, कोई और तरीका सोच, यो नहीं चलेगा। याड़ै कोई तरीका कोन्या चालै, वा तो मानै नहीं। अर तू ध्यान राखै नहीं, अर वा मानै नहीं। याड़ै भी तो खेलण लाग रही है, याड़ै भी तो मैं ही ध्यान राखती हूँ, कोई और राखै है? तू कित ध्यान राखै इसका याड़ै? तू क्यां में ध्यान राखै है? देखे, वा माटी खाण लाग रही, तन्नै बेरा भी वा के खावै, के पीवै, देख माटी में खेलण लाग रही। न्यू ध्यान राख्या करै। बच्चे माटी में खेल खेल के ही बड़े होया करें। सारे दिन माटी में खेलेंगे के? नुहाणे धुआणे भी हो ये, खुआणा प्याणा भी हो, वा लागी रह सारे इनके पाछे पाछे। अर मैं उसनै देख कर राजी नहीं, वा जब इनके नजदीक आवै तो मेरा छो उठै है। मैं तो इन्नै हॉस्टल में छोड़ के आऊंगी। स्याणी, स्याणी। हाँ। के होग्या, क्यां रोवै है? अपणे कर्मां नै रोऊं। कुछ बात भी होगी, किसे नै कुछ कही भी होगी तेरे तै। एक बात बता। हाँ। इन छोरियां नै किमे खुआ प्या दूं तो किमे आग लाग जे? बढ़िया बात है, बाळकां तै खवाणा तै। किसनै के कही तेरे तै? वा तेरी माँ मेरे सर पर चढ़ गई। न्यू बोली, मेरी दोतियां तै दूर रहिए ना तन्नै जी तै मार दूंगी। आप तो तेरा टला तक होणा नहीं अर मेरी दोतियां पर तू गलत नजर राखै सै। स्याणी, मन्नै तो लागै तू है पागल। जब तन्नै न्यू बेरा है, माँ तेरे पे के शक करै है, अक इसके बाळक ना होते या इसके दूसरे के बाळक नै देख के खुश कोना। स्याणी, माँ की सोच घणी खराब है। ठीक सै, ना तू खुआया कर, ना प्याया कर। अरे, यो तो भगवान के भरोसे ही बे। एक बात बता, बाळक भूखे मरते स्कूल में तै आए, दोनों की दोनों छोरी न्यू बोली, मामी भूख लाग रही, आम का जूस बणा दे। के जूस ना बणाऊं छोरियां खातर? तन्नै ठीक करा, पर उस माँ की सोच नै कौन रोकै है? इब न्यू बता। अर एक माँ ए माँ का दुख दर्द नहीं समझ सकती, अर ते उस तै कहण का के फायदा है? न्यू बता ना तू मन्नै। अर न्यू ये सीखा, न्यू कह भाभी रहण दे, बेरा मन्नै मेरी छोरियां नै देख कर राजी कोना तू। न्यू सोचै ये मर जा अर मेरा हो जा। के मैं इतनी निरभाग हूँ? वा तो इसी ना लागे थी, वा भी इसी होगी के बालक होते, हैं? घर देख ले, आड़े रवे, आड़े गडरावे, आड़े खावे। स्याणी, एक बालक ना होए अर तन्ने इतना दुख, हैं? जबे तो कहा करे, लुगाई की कदर बालकां गेल होया करे, बिना बालकां नहीं। मेरी तो समझ ते बाहर बात हो ली। एक साल बाहर हांडावे, एक गोद में ले आऊंगे बालक। चल। हाँ। इनका मुंह नू ए बंद होवेगा। पागल हो रहा के, अपने पेट का तो अपने पेट का हुआ है। वो तो देख स्याणी, भगवान के भरोसे है, वो जो चाहोगा वो ही करेगा। और नू कहा करे, उस घर में देर है, अंधेर नी, ठीक सै, उसके भरोसे रख लेना पड़ेगा ये हमने। नू कहा करे, 12 साल में तो कुरड़ी की भी पोड़ी थी, मेरी कद पोड़ेगी? स्याणी, इतना माड़ा मन मत करे, ठीक सै, माड़ा मन करे तो कुछ बदल जाएगा? वो तो जो करेगा वो करेगा ऊपर आला। मेरे के ऊपर आला मेरा नाम का कति पड़ के सो गया। कुछ पड़ के ना सो रहा, बालक एक आधी पे खाना पीना बना दिया कर, कोई दिक्कत ना है। मेन रोला बेरा के है, माँ कुछ कहो ना, सुन के साइड में चली जाया कर। उसकी तो आदत है कहने की, आज ना तो कल उसका समझ में आवेगी। देखिए तू, और सुनेगा राम भी अपनी। बेरा नी कद सुनेगा, अर कद राम म्हारी सीध पाधर लावेगा, कद लग न्यू रुआवेगा। कुछ ना रवाता, तू एक काम कर, घरां जाके नहा धो के भरोटा काट दिया। काट लिया भरोटा तो। भरोटे ने मैं ठा के ले आऊँ, तू घरां जाके नहा धो के रोटी राटी खा के रेस्ट कर ले थोड़ा, ठीक सै? और मैं भरोटा लेके चालूँ, इतनी टेंशन मत लिया कर तू माँ की बात की। उसका तो काम है कहने का, कहे जान दे। ठीक है। जब राम अपनी सुनागा, जब देख लेंगे उसने, ठीक सै, कदे ना कदे तो सुनाएगा। ठीक सै। मैं लेके चालूँ भरोटा, और कहीं टेंशन मत लिया कर। हाँ, कोना लेंदी। गेला गेल हो लिया खड़ी बे। चाल। चाल। मैं कद नाटूं। हाँ, आजा। भैंस दूध नहीं देगी आज तो, वार हो गया। भाभी! ओह, क्या हो गया ऐसी का, नू क्यां तै मारे है? मारूं तो क्या करूं? जिंदगी खराब कर रखी है। क्यों मेरे बालकां के लवे आए जाया करे जब तन्ने मना कर रखी है? तो फिर इसमें रोण आली के बात है? अर धक्का मारण लाग रही, नू तो शर्म कर ले, मैं तेरे ते बड़ी सूं। तो मेरे बालकां के पीछे क्यों पड़ रही है? उन्हें भी खा के मरेगी के? किसी बात कहन लाग रही है, माँ ने भड़काई होगी तू जरूर, है ना? माँ क्यों भड़काएगी? मेरा अपना दिमाग कोनी के, मेरे बालक कोनी वे? बालक तो तेरे हैं, पर मेरे भी तो किमे लागदे होंगे ऐसी का, जो तू इसी बात कहवे है। कम ते कम मेरे बारे में या बात तो सोच ले, अक मन्ने कदे बुरा नहीं करया तेरे बालकां का, अपने बालक समझे हमेशा। ना भाभी, मन्ने यो बात बहुत बुरी लगे है। तू मेरे बालकां की बहुत करा करना, मन्ने भूल जांगे और तेरे लवे लग जांगे। बावली हो रही सै के, माँ तो माँ हो है और मामी भी आधी माँ हो है। कुण समझावे तन्ने या बात? मन्ने समझाने की ना कोशिश मत कर, ठीक है भाभी? और आज से ना अपना ध्यान रख लिए, ठीक है? और बालकां ते दूर रहिए, आज कह रही हूँ। ऐसी का, इसे बोल ना बोला, मैं बालकां ते हूँ दूर रह लूंगी। तू तो क्या दूर रहेगी, दूर मन्ने रहना पड़ेगा। मैं न्यू कह रही हूँ ना, मैं डे बोर्डिंग स्कूल में पढ़ाऊंगी, हॉस्टल में। मैं क्यूकर रहूंगी उनके बिना? ना ऐसी का, इसा जुल्म ना करिए, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं। देखे, आंख्यां आगे दिखे जाएंगे ना बालक, इतने भी मेरा जी लागा रहेगा। और तन्ने तो बेरा ही ऐसी का, मैं इन्हें देख देख जीऊँ, इसा जुल्म ना करिए। बस, बस, इतना प्यार दिखाने की जरूरत नहीं है। मेरी आंख में भी आंसू आते हैं। माँ कह रही है कि कल के कल छोड़ आऊंगी मैं। ना, ना, यशिका, तू मना ले माँ ने, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं बड़ी हो के भी। यशिका, तू तो समझे, जो बालक ना हो, लुगाई पे के बीत्या करे। देखे, तेरा थोड़े दिन बालक कोनी होया था, तेरे जी ने बन गई थी। अरे तो तेरा भाई भाग आला, मैं दुखी ना करता। अच्छा, भगवान ने मेरी सुनी तो ना, तेरी क्या सुनी, बता, बता ना मुझे। लोग भी तन्ने इतना कुछ बोल रहे हैं, कल ने तू मेरे बच्चा ने भी खा जाएगी। ऐसा कुछ कोनी यशिका, इतने माड़े बोल ना बोले, तेरी भाभी इतनी माड़ी तो कोनी जितनी तन्ने बना दी। मन्ने नहीं बेरा, अपना जो काम लाग रही है ना, अपने काम में ध्यान दिया कर, मेरे बच्चा का पीछा छोड़ दे, मैं तन्ने आज कह रही हूँ। मेरे बालक है ना, भगवान ने बहुत किस्मत ते नसीब ते दिए हैं मन्ने। ठीक सै, जमा दूर रहूंगी तेरे बालकां ते। बस, मैं आप देख लूंगी, चाहे वो मिट्टी खा, चाहे वो रोटी खा, जो मर्जी खा। मेरे बच्चे हैं, मारूं, पीटूं उन्हें, जो मर्जी करूं, तू नहीं बोलेगी बीच में। ठीक सै, ना बोलूं बस। बस ठीक है, काम कर ले, हाथ जोड़ूं, मैं जान लाग रही हूँ काम में तेरे से। ये क्यूकर बोल रहा है? कदे मेरे तै ऊंची आवाज में भी ना बोल्या करती। अर इब इसके तेवर बदल गए माँ की वजह तै। जब तो कहा करे, घर का बड़ा, घर ने बसा भी दे, उजाड़ भी दे। चलो, ट्यूशन पे चलेंगे। कित जा रे? माँ, ट्यूशन पे छोड़ के आऊँ इन्हें। ट्यूशन पर छोड़ी ना, तेरी लुगाई का पैंडा छुट्या, तब तू इनके पाछे लाग लिया। अरे माँ, इसा जुल्म के करण लाग रही है? थम दोनों सोण लाग रही थी, मैं तो इसलिए ट्यूशन पर छोड़ के आऊंगा। अब चले जाएंगे, कितना सो थे, चल थम, जाओ थम ट्यूशन पे। अरे माँ, इन रास्ते में कुत्ता कत्ता कुछ पाड़ लेगा जबर। कुछ ना पाड़े इनने। अरे इनका गेट तो ईब बांधा, तमने लोग लुगाई नहीं दिखण नहीं दूंगी इनने मैं। माँ, कती जुल्म कर रहे हो थम तै। इतना भुंडा जुल्म भी ना होया करे। के राम ने म्हारी ना सुनी तै, हैं? मन्ने ना बेरा भाई थारी सुनी कि ना सुनी। अरे के सुनेगा इसा की? अरे माँ, तू तो माँ है, माँ हो के तै इसी ना बोले। फिर माँ हूँ तै, छोरी के बालकां के पाछे लागोगे? फिर माँ, ट्यूशन पे तो छोड़ के आऊंगा। आप चले जाएंगे। तो जहर घोल के आप चले जाएंगे ना, छोरी छोड़ आओगे आप, तुम दूर रहा करो लोग लुगाई। 20 बार समझा रहा, समझ में नहीं आंदी। अरे, काल तो वा तेरी रांडी चपड़ी थी निकर, आज तू चपट रहा है। अरे माँ, तन्ने इतने भुंडे लागण लगे के म्हारे बालक ना होए तै? मन्ने भुंडे लागो कि ना लागो, मन्ने ना बेरा। पर इन बालकां तै दूर रहो। बता दिए, कल तो वा बगाई थी ठा कै, आज तू चपट रहा है इनका। म्हारी तै ना कती भुंडी पाछे होके लाग ली तू तै। चाला पाट दिया पर माँ तन्ने तै। भाई, चाला पाट्या हो और चाहे ना पाट्या हो, मन्ने तेरे तै कह दी और कह दी। ए माँ, मेरा कती इस घर में होगा जीना दूभर। के बालक ना होए तै, मैं जाऊँ इस घर ना छोड़ के। तम क्यों जाओ हो? इन छोरियां छोड़ के आऊंगी कल हॉस्टल में। इनका गेट बांध दिया मन्ने इब। इनका के कसूर है? कसूर कुछ कोना, थारे तै दूर राखणे हैं। ना रहण दूं तो ना रहण दूं। हॉस्टल में तो ना खाण का ना पीण का बढ़िया। चाहे ये भूखे मर लो, पर थारे धोरै नहीं रहण दूं। भुंडी बैर कसी गाड़ रही है माँ तू तो। बैर कसी मान, अर चाहे भाई किम्मे मान, अर किम्मे का, पर मन्ने तू अर तेरी रांडी बालकां धोरै दीखगे तो कमाल बात नहीं है। आज की रात इन्ने आड़ै काटना, तड़के दिखा दूंगी ना हॉस्टल। ए माँ, फिर देखूंगी किसने छोड़ता होगा। मैं तो जाऊं, सामान पैक कर कर यो लिकड़ा मैं तो। तू मत लिकड़ै, छोरियां छोड़ के आऊंगी, तन्ने क्या जरूरत है? मैं तो कती दुखी हो लिया पर माँ तेरे तै। मेरे बालक दे दे। कुछ आए बेबे, ईब तो राजी होगी होगी उन बालकां ने भेज के, हैं? तुम्हारी वजह से ही गए हैं दोनों की, ठीक है? हमने क्या गलती कर दी? मन्ने नहीं बेरा, बस जो तुमने किया ना, बढ़िया किया। वा माँ तन्ने भड़काए गई, ठीक सै। आते साथ बाद उन्हें जूस पाणी कुछ रोटी राटी दे दिया करती, तो के गलत करा करती? मेरे तै नू बता दे। बहुत हो गया बस, अब नहीं सुनूंगी मैं। चला जा यहाँ से, मैं वैसे ही दुखी हो रखी हूँ, तू और आ गया यहाँ पे मेरे मिलान खातर। बेबे, तू माँ की सुने गई, ठीक सै। हमने कुछ इसी गलती ना कर रखी, उन तो जहर घोल के ना प्याया, जो इतने बालक नू मान ले जेल में भेज दिए कसम तै, ना उड़ै खाण का, ना पीण का, ना सोण का। मेरी भी आत्मा दुखै है, ठीक है? अगर वो पढ़ जाएंगे ना, तो लायक बन जाएंगे, ठीक है? तू नू सोच रहा है कि वहां भेज दिया, आत्मा मेरी भी दुखै है कि मेरे भी बालक हैं वो, ठीक है? बेबे, लायक तो बन जाएगी, मैं वो बात तो तेरी मान गा, पर जो बालक एक माँ धोरै पढ़ सकै ना, वो तो हॉस्टल में रह कर ना पढ़ सकता। मैं तो या बात कहूँ, अर के उसने भुंडे लाग गए थे वे? भुंडे तो हमने भी नहीं लागे थे, कोई बात नहीं, आज गए हैं, कल लायक बन के अपना नौकरी लाग जाएंगे, कुछ करण लग जाएंगे। याड़ै के था, याड़ै था दिन भर, दिन भर लड़ाई बस। बेबे, मेरे समझ में कोना आती थारी बात। तू अर माँ एक हो रही सो, वा माँ तन्ने भड़काई जा सै, तू भड़के जा सै। मैं तो थारे दोनों हाथ जोड़ूं, मैं तो थमने समझा समझा के पागल हो लिया। ना, ना, तू चला जा बस। ठीक है। मन्ने मत समझा। मेरी माँ ही काफी है मेरे गेल्यां। जौन सा आवे और अपना आके ना शुरू हो जाए बस। स्याणी। हाँ। क्यूकर बैठी सै? के आ जा? के करूं? धानां में जोटा मारा था थोड़ा डंगा पाड़न का। फिर आड़े बैठ गया आके ना। ये घरां तो किमे काम ना। मैं कहा घंटा 2 घंटा आड़े आराम कर लूं, फिर उल्टा फिर डंगा पाड़न का जोटा मार लूं। घरां काम के, घरां जी लागण का काम ए ना छोड़ा माँ बेटियां ने। कती दिमाग खराब कर दिया, कोसी ते बात कर ले, वाए खाऊ पाड़ो ना आवे। यही बात तो है, वो बटेऊ ना है छोरी का, हैं? आड़े लिया आया तू। तीनों माँ बेटियां का कितना स्पीड डाल दे, हम बैठने लग रहे। और वा छोटली तो के थी, 5-6 महीने की थी जब लेकर आया था। वहीं पड़ गए वहाँ बालक। ये तो समझ में ना आती इनका, पले पाछे दूर भजा दिए। आज सुने, हॉस्टल में भेज दिए। के हॉस्टल में? ना दूध, ना सीत, ना खाना, ना सब्जी। के है? चल माना है, मोल का दूध थोड़ा थोड़ा उन्हें मिल जे है, हैं? खाणा भी मिल जे, पर जो माँ लाड देवेगी, वो मिल जेगा उसको? कित्ते भी ना मिले। फिर, अर वा दो आंगल की आ छोटली तो। माँ नू बोली, जहर घोल के प्याओ थम ते। थम ना वो राजी उसके बालक बड्डे होण में। मेरे तो ना कभी दिमाग खराब कर दिया। क्या करें? बोला, या जीभ तो गधा चढ़ा दे और या जीभ घोड़ा चढ़ा दे, समझा? मन्ने तो उस रीटली की सोच आवे, के ले आया था मैं उसने, मखा बेबे ठीक है, चल घरां रह लिए तू, पल जाएंगे तेरे बालक। आज मेरे सर पर चढ़ रही सै, भला तू राजी कोना मेरे बालकां ने देख के, मैं हॉस्टल में छोड़ूंगी, नू छोड़ूंगी, नू है माँ, के हमने इसा के जुल्म कर दिया? हाँ, तो फिर भेज तो राखे हॉस्टल में, कै दिन हो गए, उसके कौन सा याद कोन आंदे होंगे, उसके स्याणे से। बेरा ना याद आवे ना आते। ना आंदे, मेरे तो समझ में बात ना आंदी। अपने बालकां ने दूर क्यूकर कर दे एक माँ? मेरे पर तो भगवान ने दिए कोना, मैं तो एक सेकंड भी दूर ना करूँ अपने बालक को। कुछ ना स्याणी, कर लेण दे इन्हें अपने मन की, जो करेंगे। देख कितनी मकड़ी चालना सै बीच मटने। जी ए ना लागते किते बालकां बिना। अर वे दोनों माँ बेटी ना कदे शॉपिंग कर रही है, कदे गोलगप्पे खाण जा रही है, उनका बेरा ना क्यूकर जी लाग रहा सै। बेरा नहीं, मन्ने तो वहाँ भीत भी खाण ना और ढूंढ भी खाण ना आवे। रात तो इसी लागे जाणू करा के आओगा रात ना तो, ना तो इसी आया करदी मामी, मामी, अर वा छोटी तो आधी हाण मम्मी कह्या करदी, मामी ना कहणी आया करदी सोमी ने तो। जी लागता हो तेरा भी स्याणी कती है। और इसा लाग्या करदा जाणू मेरे बालक स्कूल में तै आए। हम तो अपने के थी सोमी, ओड़े थी पाली जो, बैठना भी ना आया करता। हम तो अपने बालक मान्या करते, पर उनका कति समझ में नहीं आई। स्याणी, एक बात नू देखना है, माँ दूसरी माँ का दर्द नहीं समझ रही, और मेरी माँ इतनी चंडाल होगी। नू देखना तू, मन्ने नहीं बसकती। अब जोड़ बे देखे, खाऊ पाड़ू। तेरी माँ ने तो नू देखनी चाहिए, तू तो एक सै उसका, के लंगार हांडा है, जब तेरा ही घर नहीं बस्या, हैं? तो उसका क्यूकर सलाई हो रही है इतनी? सोचण की बात है यार। नू कहा करें स्याणा, मूल तो ब्याज प्यारा हो है, और बेटा तो पोता पोती प्यारे हो हैं। तेरी माँ के या बात बेरा ना कद समझ में आवेगी। इन्हें ना लागता कुछ प्यारा, ना तो वे बालक प्यारे लगे, ना मैं प्यारा लगा, ना तो इतने भूंडे कचौद थोड़ी ना मारेंगे, हैं? चल उड़ै कोठा पर लोटांगे, थोड़ी बार नींद आवे। नहीं, जिसी नींद आओगी घर आ जाएगी। चल घरां चल लेंगे। ना स्याणा, घरां तो मैं ना जाऊँ, मैं तो सांझ ने जाऊंगी, घर खाण ना आवे जमा। देख, जी तो मेरा भी ना लागता, अपनी जी लगाना तो पड़ेगा, और के करें? चल, घरां ही चलती होगी। चल, मैं तो तेरी गेल गेल हो लूंगी, जड़ै जागा उड़ै चल पड़ूंगी। चल, घरां ही चल लेंगे। चल। आजा। बहुत गलत करया, सही में भगवान भी माफ ना करे। यशिका, के बात होगी? ना भाभी, मैंने थारी गेल बहुत गलत करया। बच्चे तो भगवान का रूप होया करे, वो किसी के सांझे थोड़ी होया करे, उन्हें तो सब प्यार करे हैं। और मैंने देख लो, उन्हीं के गेल के कर दिया, अपने बच्चे भी दूर कर लिए। ये नफरत जो दिल में नफरत भर रही थी। यशिका, इब आ गया बात तेरे समझ में, हैं? तन्ने मैं सही समझाऊं थी, पर तेरे समझ में आवे तो कोन थी। वो बालक मन्ने भी इतने प्यारे थे जितने तन्ने। इब नू देख, तेरे तो हैं सही सलामत है, बस तेरे तै थोड़ा सा दूर जा रहे हैं पढ़ण खातर। पर मेरी आत्मा ने देख ना, राम ने मेरी सुनी भी कोनी। और फिर ऊपर तै तू और माँ इसे इसे ताने मारते मेरे ऊपर। ना भाभी, इब एक बच्चा थारा ही है, सोमी ने तू ही राख ले। ना यशिका, तेरे मेरे मन्ने तो कदे लाए कोनी, मन्ने तो दोनों अपनी मानी थी, और मैं तो दोनों आए ना मानू हूँ। और दोनों छोरी है, मिलके कर लेंगे ब्याह। एक का तू कर दिए कन्यादान, एक का मैं कर दूंगी। अपने घर में सही, मेरे अक्कल लागी, राम ने मेरे बहुत बढ़िया अक्कल लगाई सै। नहीं तो मैं पता नहीं कौन से बहम में जी थी, मेरी आँखां के आगे इतना बेकार पर्दा पड़या था। अरे यशिका, तन्ने तो बेरा है, भगवान के बेरा म्हारी कदे सुने भी गा के ना सुनेगा। जरूर सुनेगा भाभी। न्यू कहा कि ना, भगवान के घर में देर है, अंधेर नहीं है। और माँ है ना, माँ ने इतनी बुरी बुरी मेरे तै सिखाई। माँ ने थारे दोनों की मेर करनी चाहिए, इस घर ने संवारना चाहिए। और इसने के सोची, घर बिखार दिया पूरा का पूरा। सही कही यशिका, जब तू सोमी होई, तेरे बानी होई, मैं इतनी खुश होई थी, मन्ने न्यू लागे था जाणू मेरे ही बेटी होई है। मैं कितने चाह ते तेरा पीलिया लेके गई थी, पर माँ ने मेरा दुख नहीं समझा कदे भी। माँ ने हमेशा मैं गलत समझी। ना भाभी, मन्ने माफ कर दे, मैं तेरे पे हाथ जोड़ के माफी मांग रही सूं। मैं माफी मांगण लायक कोन्या, मैंने बहुत बुरा किया तेरे गेल भी, भाई गेल भी, पर मैं माफी मांग रही हूँ हाथ जोड़ के। भगवान, तू ए मन्ने माफ कर दे। ना यशिका, तू हाथ ना जोड़े। देख, तू बड़ी है अर तू मेरा हाथ जोड़ दी, अच्छी ना। के हाथ जुड़वा रही तू छोरी पे? क्यां तै हाथ जोड़ रही है तू? क्या हो रहा है? तेरी वजह से, तेरी वजह से सब नाश हो रहा है, समझी? माँ ने न्यू क्यूकर बोले है तू, न्यू मत बोले। सही बोल रही हूँ मैं भाभी, आज मन्ने बोल लेण दे, आज चुप नहीं रहूंगी। तन्ने सिखा सिखा के, सिखा सिखा के आज सारे घर का नाश कर दिया, न्यू नहीं देखा तन्ने। अरे तू आज बोलना दूर हो गए। आज तू बोलना क्यूकर है? क्या हो रहा तेरे? हाथ जोड़ती हूँ, मेहरबानी करके, अगर घर की सुख शांति नहीं चाहती ना, तो चली जा यहाँ से। अगर घर में रहना है ना, सेवा करवानी है बुढ़ापे में, तो ढंग ते रह ले। आए, के सिखा दी तन्ने छोरी? कुछ ना। क्यों भड़का दी तन्ने मेरे बाबत या? वा क्या भड़कावेगी? मेरा खुद का दिमाग कोनी? माँ, इब इसने बेरा लाग गया अक अपने बालकां तै दूर रह के ने किसा हुआ है। अर मेरे पे के बीत रही है, इस पे के बीत रही है। या एक माँ का दर्द समझ गई माँ, पर तू नहीं समझी कदे भी। और सुन, मैंने फैसला कर लिया है, सोमी इनके पास ही रहेगी अब। क्यों रोवेगी, ना रहण दूं? ये भी देख ले। किसने कही तेरे ते इस तरह बोलने की? बोलूंगी। क्यों बोलेगी? भाभी से। इब तो मैं सिर्फ अपनी भाभी की मानूंगी, ठीक है? और यहाँ से चली जा, और मैं बच्चों को लेने जा रही हूँ। मैं भी देखती हूँ बच्चों को लेने से कौन रोकता है। आए, के कर दिया तन्ने? के खुआ दे, मेरी छोरी भड़का दी? माँ, मैंने कुछ ना खुआया। तेरे एक एक करम है ये, ना तो इसकी इतनी हिम्मत नहीं थी, आजा। चुप हो जा। वो क्या कहेगी, बालक मेरे सैं कि तेरे सैं? मेरी मर्जी चलेगी, ठीक सै? और जब मैंने फैसला कर लिया, कर लिया, ये बोल मत जाइए, चली जा यहाँ से। हे राम, मेरी तो छोरी भी अपने काबू में कर ली इसने तो। चली जा माँ, मेरे तै कुछ सुन लेगी तू। आज आत्मा ने बहुत कलपा रही है तू। मेरे बालक भी दूर कर दिए इसने तो। यशिका, माँ ते न्यू ना बोल्या करे, माँ फिर भी माँ ही हुआ है, समझ गई? अर तन्ने मेरा दर्द समझ लिया, मैं तेरा हाथ जोड़ूं। ना भाभी, भाभी तो माँ समान होया करे, छोटी हो या बड्डी हो, हमने इज्जत करनी चाहिए। पर इस घर की तो माटी वीरान हो रही थी, मेरे अक्ल लागी ना, सब कुछ सही होगा भाभी, तू देखती जा। चाल, बाच्यां ने लेके आऊंगी मैं, नहीं मेरा, इबे चाल तू। चलिए। चलो। राम राम जी सबने। भाई, आपने वीडियो देखी होगी, इस वीडियो में यो ही दिखाया है अक कई घरां में नणंद के बालक नहीं होते, कईयां में भाभी के बालक ना होते। भाभी के हो जाए तो नणंद सासू परेशान करण लाग जाए हैं, नणंद के ना होते तो भाभी लाग जाए उनका कचोद मारण। तो भाई देखो, ऐसा कुछ ना करया करो। देखो भाई, मेरे बरगी सास कोई मत बणियो। मन्ने अपनी बहू का दर्द कती नहीं समझा। क्योंकि भगवान ने उसके बालक ना दिए थे, कदे तो भगवान देवेगा, पर इसा अनर्थ कोई ना करे जिसा मन्ने करया। अर वाही बात है, इस दुनिया में ना कोई औरत इसी नहीं है जो माँ बण कर राजी नहीं है। सब न्यू चाहवे हैं अक हम भी माँ बणां, तो उसका दर्द ने समझा करो। अर मैं तो न्यू कहूँ, हे परमात्मा, इसा दुख किसे ने ना दिए, जिस पर लागा है, ओए जागा है। बोलो जय हरियाणा, जय भारत, जय गौ माता।